हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। रावण, पार्वती मैया महल में बइठे हे अउ महल ल उठा के लेगे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती भीतरी में रोए लगे, मालिक, मोला भुरची दक्षिणा में दे दे, तोर बिना मैं कइसे रहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे पार्वती मैया। भोलेनाथ के आराधना करत हे। पार्वती रोते रोते भगवान नारायण ल पुकारे लगे, प्रभु, ये रावण अगर मोला लंका लेगे ना, त रावण के मरना दुर्लभ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा कर देते, दया कर देते, मोला रावण के चुंगल से छुड़ा देते कहिके भगवान नारायण ल आराधना करे लगे। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण के आराधना करे लगे। शेष के सइया म सुते हे भगवान नारायण, हजार मुड़ी के सांप, हाँ, बड़े जान। इति देख रहा हूँ, सांप निकले, अंते ल देखत हव, बड़े जान सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे, अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराव कहात, अउ मुड़ी ल डोलाव पथरा हो। पति देवता हे, कइसे? ओकर चरण सेवा करो। कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन कमात धमात। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर गा। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोदार थे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे माता मन। मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आय।" साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, कई ते खई संकरी लऊ लगा दी। अबे करी बिचारा, हेर तो कथे, "जानू करे घर बोझबे, खाय पिए के बेरा नी जाना।" अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूझ जही, खाय ल नी देस से, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस।" आधा रात के रहिका रही जी, सुत गे हे। ओला खाय चला नहीं देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी में हेर अउ खा। वो नारी जे पति जूठा परसादी में भोजन पात हे, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। हे नी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति वा। अई कुड़ेरा वाला कही दई त मंदवा के थोरे के हूँ बाबा। कइसे? हव, नशा से मुक्ति पाव। आजकल बड़ा विचित्र हो गे हे। ददाच मन ल कथन, दई मन घलोक शुरू करे हे। भगवान कसम मैं बतात हूँ। ता हम रोज जाथन, हम रोज के सफर हे, हजारों आदमी रोज से हमर मिलत हे, अउ हजारों आदमी रोज हमन रोड में देखत हन। ता ददा मन के आधा नशा में सहयोग तो ये मन करत हे। ते पइसा च नी देबे थोरे पीही, पइसा देवइया तुमन हरो। आ दे न वो 100 रुपया थक लागत या, कहाँ ले निकलत पइसा? कइसे? मोटरसाइकिल चलात रही, पाछू म पत्नी बइठे हे, ओला गुटखा मिलात नी बने, त घरवाली मिलात। अब मिला मुली के ओला देत हे, त तिही ह सिखोत हस ओला। कोन कोन मिलात हो? हाँ, हम समझ गेन, जे सुकुरदुम हो गे ना। अई, हम तो तीजा लाइन तब मिला हे नहीं, अई, कइसे आज जानदारी से? ता कई झन मन उसने, अइसन नहीं भाई, नशा से मुक्ति पाव। हाँ, छोकरा मन एक झन टूरा अइसे करत रहा, अइसे, अइसे। हाँ, दुकान करा, मैं कथों, "पिरात हे जी?" "नहीं, हलात हूँ," कथे। वो मिलात रहा हे वो गुटखा ल। तीन चार ठन गुटखा ल मिलही, गप गप ले डारही, हाँसी तोर मुँह ल कहाँ देखे हो राजा रहा के एक ले। वो तो दांत में खैरी रचे हो, रापा म खड़ होरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन घलो कुल में भिड़े हे। ये जगह कथा म गे रहन गा, अउ कथा म गेन त भजन चलत रहय। ता दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ल त बने बजाव। ता दुनिया के देवता, देवा थो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवा थो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार। लरा ला ला कबे त ठोस परथे। त उसने चलत रहय, लरा ला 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 ला, लरा ला रा ला रा ला रा ला। लरा ला रा ला रा ला, लरा ला रा। अउ चलत हे भजन, उसने कहत रहन गा, लरा ला ला कहिके, वो कहीं बोजे रिहिस होही। है नी, लरा ला ला किहिस, ओ पोंडा पर के गलगल ले बोहा गे। मैं कथों, हाँ तोर दुख ही, कथा म आहे त तो मुंह कान ल बने राख, वो गुटखा खा रहा, रसा भरे हे, लरा ला ला किहिस, कहाँ के बाँचही वो? ए डहर फोहारा फेंक दिस। तक नशा ले मुक्ति पाव भाई, कथा म आथो ना त कम से कम शरीर ल स्वच्छ राखो। हाँ, कई झन मंजन बोज के आ रथे, चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया, चाहा बन गे या। भाई, बानी अच्छा रही तब तो भजन होही। अब बानीच में ते दूसरा चीज ला धरे हा, तब कहाँ भजन हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हाथ दिए दो दानी बनकर, कभू ना दान कियो, प्रभु जी मैंने अवगुण बहुत कियो। है नी? मुख दिए हैं दानी बनकर, कभू ना भजन कियो, दयालु मैंने अवगुण बहुत कियो। संत मन सब गाना गात रथे नी, ये देह ते भगवान दान कर दे हमर बर। आँखी बना हे तब दरस नी करे, का मतलब हे भगवान के? है नी? ये टीवी देखे बर नी दे, न दुनिया ल देखे बर नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दरस करत तो नेत्र सफल होय। बानी भगवान के नाम गा त बानी पवित्र होय। श्रवण में भगवान के कथा श्रवण करव त श्रवण पवित्र होय। ये तो शरीर के हर चीज के वर्णन करे हे भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण के आराधना करे लगे पार्वती, हे प्रभु मोर, हाँ, मोला छोड़ा ले, रावण लंका ले गे त रावण मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारायण के आसन डोले लगे। लक्ष्मी कथे, प्रभु, काबर डोलात हो, का बतावों, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे किहिस। रावण हा महल ल मांग के लेगत हे। हाँ, अब भुरची दक्षिणा म पार्वती ल मांग लिस, अउ शिव जी दे दे हे। आई, यहू बड़ विचित्र दानी दई, अपन के घरवाली ल भुरची दक्षिणा दे दिस। अउ बड़ विचित्र हे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तोला अवघड़ दानी कथे, जे मांग ले तेला देने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोला बलात हे वो, कइसे कराओ? आओ त जाबे प्रभु, कथे मोला जाए के जरूरत नहीं हे, मोर मन जही। कोन? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ल कहे लगे, नारद कथे, काय प्रभु? रावण ह पार्वती ल भुरची दक्षिणा मांग के लेगत हे। हाँ, ओला रावण के चुंगुल से छोड़ा दे, अतकी काम कर देबे। कथे, हव प्रभु, तोरे भजन करे बर तो मैं ह साधु बने हूँ। चले लग गे नारद ह गा। ऋषि ल देखिस त रावण प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। 20 भुजा 10 शीश का रावण, ज्ञानी और बलवान। प्रणाम करे लग गे देव ऋषि ल, प्रणाम देव ऋषि। कहो रावण, कहाँ से आत हो? अब ये का चीज हे पकड़े हे ते ह? वाह, एकरे तो उद्घाटन में गे रहे हों गा। कहाँ जी? कैलाश शंकर जी घर। हव, त हमन ला त नी बोले, बस दुए झन ओमन रहिन हे, अउ मैं बस। हव, अब ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दिस, अब भुरची दक्षिणा पार्वती ल दे दिस कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद तो ओकरे बर आय, नारद कथे, लबरा गतर के, अपन के नारी ल कोनो भुरची दक्षिणा दे दिही, अतक भोला नहीं हे झलोक शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब तो पार्वती रोवत रहय ते कान देख सुने लग गे गा, नारद, जेकर बाद रद नहीं होय तेला नारद कथे। है नी? वो कहि दिस ते काट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद के बात ला सुने लगे पार्वती कान दे के, है नी? वो ह नकली पार्वती होही, अपन के घरवाली ल कोनो वहा दावा दे हे गा, गांठ ल हेर के जोरे रही तेला हाय हेर के दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ह नकली पार्वती होही कि दिस गा। उसने किहिस तब तो रावण के 10 ठन मुड़ी ते खराब हो गे। नारद के बात ला काला समझ सकबे ते? कइसे? वो 10 ठन खोपड़ी ते घूमे लग गे, अउ आखिरी में कहे लग गे, असली अउ नकली पार्वती में का अंतर हे महाराज किहिस नी? नारद मने मन में हाँसे लगे, हाँ, अब गेर में उतर गे रोगहा किहिस। भाई, एके झन पार्वती अउ कहाँ के नकली पार्वती? बचाए बर कहि दिस। कइसे? असली अउ नकली पार्वती में का अंतर हे महाराज? अइसे किहिस तेला सुनत रहय पार्वती, कथे, बस इच मंतर हरे मोर बाँचे के। असली पार्वती होही ना, हाँ, रावण, त वो महल ह कहर कहर महर महर महकत होही। कइसे? अउ नकली होही त नाक दे नइ जाय, भक ले बस सही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रहय त महकत रहय गा, देवी देवता रथे त। अभी विश्वकर्मा जी बइठे, कतक सुंदर लागत हे भवन ह। कइसे? अउ काली ठंडा होही तहन अतकी जुवार आबे त कइसे लागही तोला? उहां रह सकबे? नइ सकस। अउ अभी भगवान बइठे त जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रहय त सोन के भवन महकत रहय ददा, त रथे ते जगह के महत्व बढ़ जाथे। शीतल मन सुगंध हवा, भले नइ जानत हस ते ह, ओकर देवी देवता के निवास हे ना, त ओकर जाबे त वातावरण पता ल, एक देवी देवता हे का जी एकर? काबर ओकर के वातावरण अलग लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अनुभवी सियान मन अनुभव कर डारथे, अरे ओती झन जा रे, वो देवी देवता हे तइसे लागथे, चल ओ डहर जा कही। त अउ हमर जंगल राज में तो बूटा बूटा में देवता हे, वो धोखा खा जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक ठन पथरा माड़ गे, मतलब माड़ गे देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह जगह देवता हे, कहाँ नहीं हे भगवान के निवास? त तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तो देवी देवता के दरबार ल अच्छा बना के रखय, हे नी? गांव घलोक देवी देवता रथे, कई जगह जाथन, एक जगह गड़बड़ हो गे रिहिसे, जग गे रिहिस गा, अउ हमर आश्रम के सब साधु मन गे रहय, हमू मन गे रहन, त जल यात्रा में गे रहेंव पूजा करवाए बर देवता मन के। त ठाकुर देवता कतेक रहय जानथस? अगल बगल घुरवा अउ बीच में ठाकुर देवता, अइसे अगल बगल घुरवा रहय अउ बीच में गली नानचन रेंगे के, अउ हाँ, वो पाछू में ठाकुर देवता, अतका बड़ पथरा, चौरी मौरी कहींच नहीं। अउ पूजा कराए ल गेन त एक कनी छोले भर रहय गा। पूजा उजा कराएन, का देवता हे जी? कथों ठाकुर देवता। अरे गांव के ठाकुर हो तुमन, अइसने राखो यार, अइसे केहेन अउ आएन। हव, साधु मन सब गे रहंय, वो मन थोरे जल यात्रा में गे रिहिन, हमन गे रहन पूजा करवाए। अउ 4 बजे रात के उठेन अउ सब नंदिया नहाय ल जात हन। हव, अउ नंदिया नहाय ल गिन त एक झन साधु बाल्टी में पानी धरे हे, वो जात हे बेचारा। वो दारी थोरे सेप्टिक बाथरूम बने रहिस भाई। अब सन 300-300, 400 साधु ल कहाँ संभालबे? जा नंदिया नरवा डहर। अउ डहर जात रहय। हाँ, अबक तबक रिहिस होही बेचारा ल। वो घुरवा ल देखिस, अउ चंदा अंजोरी, अउ चातर रहय, वो छोले नइ रहय गा ठाकुर देवता कर ला। करिया ह, अउ ठाकुर देवता हे ते पथरा ह करिया रहय। अउ छोले रहय ते चनचन ले साफ, अउ अगल बगल घुरवा, घुरवा ल देखिस त चातर तो हे कहिके, उही ठाकुर देवता मेर पानी ल मढ़ा डार रहय। बाल्टी के पानी ला, ता, अउ जइसे वो नेत घात में रहय, उधार ले हमन, "ए, ए, कइसे? ए ठाकुर देवता हे, तमाशा नहीं।" ता, वो लटपट बाँचिस ओ दिन ठाकुर देवता। हमन रहेन ता, नहीं त कोन जनी वो कहाँ भागतिस। वो का जानत हे, वो धोखा खा के घुरवा हे कहिके। अउ वो ठाकुर देवता, उहीच कर मढ़ा दे रहय गा पानी ला। धन तो हमन चल देन, वो चिल्लाएन त घुचिस ओहा। बिहान दिन में कथा म बोलेंव, "देखो भाई, इसने देवता झन राखो, आज बाँच गे तुँहर ठाकुर देवता, नहीं त कोन जनी कहाँ जाए रहिते।" तब उत्ते घुरवा ल साफ करवाइन, 5 दिन के जग रिहिसे, साफ करवा कुरू के बड़े जान चौरी बनाइन अउ ठाकुर देवता ला फेर स्थापना करेन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घोड़ा मोड़ा चढ़ाइन तहन, हाँ, अब देख डगडग ले ठाकुर देवता हे। भाई देवी देवता ला अच्छा जगह राखो, घुरवा के जगह में राखबे त धोखा नहीं होई, का होई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी भी गांव के सिहारी देवी देवता हे, वो गांव के रक्षा करत हे, ओकरे कृपा से अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार होत हे। गांव के सिहार रक्षा करने वाला हे। तो देवी देवता घर गांव मानत हव, तो ओकर कम से कम अच्छा चीज, तोला आवास मकान मिल गे, बड़े बड़े महल बनात हव, हैं? कम से कम ओकरो बर तो कहीं बने, हाँ, कृपा कर दे, बना दे। हाँ, मूलभूत के पैसा नहीं सही। पंचायत में कतको पैसा आथे, अरे एक दार के लगा दे, देखे जाही, नाव तो रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव समिति में कतको पैसा हे, लेकिन हमन उपयोग नहीं कर सकन। कम से कम अच्छा चीज बर उपयोग करो। हाँ, वो जाने के दे देवी देवता हे, कोनो भी रेंगे तो बहू बेटी मन पाँव पर आई, देवता हे दई, नहीं जानी त कोन पाँव परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा काम में चीज लगाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कहे लगे, "महकत होही, कहर कहर महर महर।" अइसे किहिस गा, रावण कथे, "देख लेथों।" माता जी अतका दुर्गंध भर दिस उहाँ, खोलिस कपाट ल नहीं, ते भक ले बस्साइस गा। रावण कथे, "चल, चल, चल, बस्साव ना, तोला लेगहूँ तुँहर लंका म गारी खा जाहूँ।" पार्वती ल अवसर मिल गे। हाँ। हुस ले उतरिस अउ भक्का डहर रेंग दिस गा। रावण कथे, बने करे बता देत महाराज, भले भुरची दक्षिणा ठगिस ते ठगिस, ब्राह्मण दक्षिणा ए, महल ल त पांव किहिस। अब महल ल धर के रावण लंका चले लग गे। उही सोन के भवन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के लंका कथे नी, पार्वती अपन बर बनवाय रिहिस। क्रोध हो गे पार्वती हा, कहे लग गे, रे दुष्ट ब्राह्मण, तोर मन में संतोष नहीं हे, अब मैं बना रहे हंव तेल ते मांग ले, जा, वो घर में कभी तोल शांति नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, कतको ज्ञान हे लेकिन अधर्म म ते फंसे रबे। सोन के भवन हे तभो तोल नींद नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भवन ल मोर बर बनवा रहे, एक दिन मिही लेस के, हाँ, राख करहूं ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप दे दिस गा पार्वती। ये पार्वती रोए लग गे नारद करा, नारद, मैं शिव जी बिना नी रह सकंव, कइसनो करके मिला दे, त संत ह मिलाय के काम करथे। अउ फिकर काबर करत हस वो? चल तोला मैं लेगहूं किहिस। आघू आघू नारद, पाछू पाछू पार्वती, कैलाश पर्वत चले लग गे भोलेनाथ के दरबार। त बोली बइठे रहय, माला जाप करत हे, नारद जी पहुंच गे। हर हर महादेव। शिव जी हाथ उठाय, आव आव नारद आव, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। पार्वती ल कथे, सुत जावो तरी में किहिस। सुती करा, डंडा सरन सुत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? हाँ, जगदीश भाई निषाद, राम भाठा जनाट से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज, हाँ, आशीर्वाद देथे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल देखिस गा, शिव जी कथे, अरे, ते कइसे आ गे? कहे लगे, देख महाराज, ते आशीर्वाद दे, खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कहे। अब एकर मनोकामना हे तोर संग जीवन बिताय के। हाँ, ते दे रहे दान में, अउ दाने लेवइया नी राखी, ते लो का करे? ओला त निकाल दी, चले जा कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शरण में गिर गे, प्रभु, आज ले मोला कोई चीज के आसक्ति मत हो। ते बर रुख के खाल्हे में राखबे त मैं बर रुख में रहूं, हे नी? हाँ, ते जइसे राखबे तइसे हम रबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके निवेदन करे लग गे। हाँ, हाँ, खुश रहो। हाँ, हाँ, भावना यादव, सत्यभामा, गुलाब, लिमदरहा से मन द्रव्य दान अर्पण करे हे। अउ भूमिका इंकर ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय।